अस्सलाम दोस्तों, कल असां कॉन्सेप्चुअल लर्निंग ऐं क्रिएटिविटी के बारे में कुछ ॻाल्हायो हुओसीं। असां इहो वाज़े कयो हो त कॉन्सेप्चुअल लर्निंग असांखे माहिर बणाए थो, पर असांखे मौजूद नथी बणाए। मौजूद थियण जे लाइ कंहिं शइ ईजाद करण जे लाइ असांखे तख़लीक़ियत ॾे माइल थियणो पवंदो, असांखे क्रिएटिविटी ॾे अचणो पवंदो। त अॼोकी जेका ही वीडियो आहे उन ते असां कुझु क्रिएटिविटी के बारे में ॻाल्हाईंदासीं। त असां समाज में जेके सोचींदड़ ज़हन आहिनि, तख़लीक़ी ज़हन आहिनि, उन्हनि जी अॻियारी कीअं था करे सघूं, असां कीअं था हिकिड़ा तख़लीक़ी ज़हन पैदा करे सघूं। त उन जो बि मुंहिंजे ख़्याल में त समूरो जेको आहे वज़न उहो असांजे उस्ताद ॾे वञे थो, उस्ताद ते पवे थो। त जेकॾहिं उस्ताद चाहे त उहो शुरू खां ई असांजे ॿारनि में अहिड़ियूं एक्टिविटीज़ कराए थो सघे जिन जे ज़रिए उहे तख़लीक़ियत ॾे माइल थी सघनि था। जीअं बिल्कुलु को उस्ताद जेको आहे सो का अधूरी कहाणी ॿुधाए ऐं कहाणीअ खे रोके विच ते पंहिंजे शागिर्दनि खां इहा पुछा करे थो सघे त बाबा इन जी पछाड़ी छा थींदी, या हिन डायलॉग खां पोइ हाणे छा थींदी। त यकीनन उहे ॿार सोचण ते मजबूर थींदा आहिनि, गौर फ़िक्र ते मजबूर थींदा आहिनि। ऐं असां तव्हांखे ॿुधायूं त गौर फ़िक्र ई दर हक़ीक़त उहो ॿिज आहे जंहिं मां ॻोल्हा जो सलो फुटी निकिरंदो आहे, ऐं उहो जॾहिं वधी वण थींदो आहे त उहो तख़लीक़ियत जो मेवो ॾींदो आहे। त मक़सदु जेको उस्ताद आहे सो इन तरीक़े सां रुॻो जेकॾहिं तव्हां घर में बि कंहिं कागर मां या कंहिं शीशे जा रुॻो टुकड़ा करे उछलायो था ऐं हाणे ॿार खे चओ था त इन्हनि खे ॿीहर जोड़ साॻे तरतीब में, या जेके पज़ल्स हूंदा आहिनि या जेके रिडल्स हूंदा आहिनि, इहे बि ॿार में तख़लीक़ियत खे जेके आहिनि से उभारींदा आहिनि। अहिड़े नमूने सां जाम सारियूं ॿियूं शयूं आहिनि जिन जे ज़रिए असां तख़लीक़ी ज़हन पैदा करे सघूं था। जीअं मिसाल तौरु जेको हिकिड़ो हिसाब पढ़ाईंदड़ जेको उस्ताद आहे उनखे घुरिजे त जेकॾहिं ज़रब जीअं त बार बार जोड़ जे अमल खे चवंदा आहिनि त उहो ॿार खे हिकिड़ो ई जेको आहे सो बार बार जोड़ ॾेई हिकु उनखे माइल करे ऐं पोइ ॿुधाए उनखे चवे त बाबा कोई शायदि तव्हां को अहिड़ो तरीक़ो ॾिसी सघो था जंहिंजे ज़रिए हिननि खे वधीक आसान नमूने सां ऐं शार्ट तरीक़े सां हिन साॻे हिसाब खे करे सघिजे। त मुमकिन आहे त हू सोचण ते मुमकिन आहे त हू ज़रब ताईं पहुची न सघे जो हू ज़रब खां आशना न हूंदो, पर मुमकिन आहे त हू पंहिंजे ज़हन में कई तरीक़ा अहिड़ा सोचींदो ज़रूरु त उन सोच जे ज़रिए का न का तख़लीक़ियत ज़रूरु जनम वठंदी आहे, जेका घणे भाङे मुमकिन आहे त ग़लति बि हूंदी आहे, पर तव्हांखे वरी बि असां ॿुधायूं था त ग़लति शयुनि मां ई दुरुस्त शयूं पैदा थींदियूं आहिनि। सो मक़सदु ॿारनि खे अॻिते उन्हनि जे ज़हन खे एक्सप्लोर करण जे लाइ उन्हनि में असांखे अहिड़े क़िस्म जूं शयूं जेके आहिनि से उन्हनि में नसब करणी पवंदियूं। ऐं हिकिड़ो सुठो उस्ताद जेको चाहे थो त उनजो ॿारु तख़लीक़ी थिए त उनखे घुरिजे त उहो पंहिंजे ॿारनि जे ज़हननि में सवालनि जा ॿिज छटे, उन्हनि खे सिर्फ़ु जवाब ठाहिण ताईं महदूद न रखे, पर उन्हनि में केतिरा ई उन्हनि सां अहिड़ी गुफ़्तगू करे जंहिंजे ज़रिए उन्हनि जे ज़हननि में सवाल पैदा थिए। यादि रखो त तव्हां जेकॾहिं सवालनि जे लाइ ॿारनि जे ज़हननि खे हिकिड़ी ज़रख़ीज़ ज़मीन बणाए था वञो त तव्हां हिकिड़ो वॾी कामयाबी माणे सघो था। त अहिड़ियूं जाम सारियूं शयूं आहिनि जिन खे तव्हां मतिलबु ॿारनि खे ॿुधाए करे उनखे तख़लीक़ी करे सघो था, या तव्हां सिंपल हिकिड़ो ड्राइंग जो जेको टीचर आहे सो बि ॿारनि खे ॿुधाए थो सघे त बाबा तव्हां अहिड़ो कोई गुल ठाहे सघो था जेको तव्हां कॾहिं ॾिठो ई न हुजे, या को पुछी थो सघे त तव्हां अहिड़ो को लफ़्ज़ छा ॻाल्हाए सघो था जेको कंहिं बि ॿोलीअ में न हुजे, तव्हां अहिड़ो को पखी ठाहे सघो था जेको तव्हां कॾहिं ॾिठो ई न हुजे, या बिल्कुलु तव्हां का अहिड़ी तस्वीर ठाहे सघो था जंहिंसां ॾिसंदे ई दोस्ती जो तस्वुरु अचे,
एक अहिड़ी तस्वीर जंहिंखे ॾिसंदे ई ख़ुशी जो जेको आहे सो ज़हन में तसवर अचे, यानी अहिड़े क़िस्म जूं जेके बि एक्टिविटीज़ हूंदियूं आहिनि से ॾाढियूं जानदार हूंदियूं आहिनि। तव्हां पंहिंजे शागिर्दनि खे उन्हनि ॾे माइल करे सघो था, या शागिर्दनि खे तव्हां जेको आहे सो इहो चई था सघो त बिल्फर्ज़ जेकॾहिं तव्हां जे वस में हुजे हा त छा तव्हां इंसान खे अहिड़ो ठाहियो हा जहिड़ो हींअर आहे, या तव्हांजे वस में हुजे हा त तव्हां हिन काइनात में हिकिड़े अहिड़ी मख़लूक कंहिं बि मख़लूक जी जो वाधारो करे सघो त तव्हां कहिड़े क़िस्म जी ख़लक़त करियो आहे, या त ॿारनि खां तव्हां इहो पुछी था सघो, चई था सघो त ॾिसो जेकॾहिं आसमान में सितारा हिकिड़ी जाइ ते बीठल हूंदा आहिनि, जेकॾहिं इहे जीअं पाणीअ में मच्छियूं तरंदियूं आहिनि, जेकॾहिं इहे तरंदड़ हुजनि हा त तव्हांखे कीअं महसूसु थियणो, या तव्हां चई था सघो त जेके मुख़्तलिफ़ जेके मेवा आहिनि छा उन्हनि जा रंग जेके आहिनि से छा अहिड़ा इहे सही आहिनि या के ॿिया हुजनि, जेकॾहिं तव्हांजे वस में तख़लीक़ियत हुजे हा त तव्हां कहिड़े क़िस्म जी करियो हा। त इहे जाम सारा अहिड़े क़िस्म जा सुवाल आहिनि जेके ॿारनि में तख़लीक़ी जेका सघ आहे उनखे मथे आणनि था ऐं हिकिड़ा तख़लीक़ी जेके ज़हन आहिनि उन्हनि जी अॻियाई कनि था, ऐं असां पाण बि मतिलबु तख़लीक़ियत जे हवाले सां सोचे सघूं था, पंहिंजे ज़हन खे फ्रेश करे। तव्हां इहो बि असां सम्झी सघूं था त फ़र्ज़ु करियो त असां दुनिया में पहिरियां इंसान आहियूं ऐं असां सिज खे ॾिसी रहिया आहियूं त हिकिड़ो गोलो आहे जेको ज़मीन मां हीअं मथे उभरी रहियो आहे, या उनजे लही वञण सां ऊंदहि थी रही आहे, या जेका खिमण आहे उहा तव्हां पहिरियां इंसान आहियो जेके ॾिसी रहिया आहियो, तव्हांखे उनजे बारे में को बि इल्मु कोन्हे को, त पोइ तव्हां उनखे कीअं महसूसु करियो, ऐं तव्हां साॻे नमूने सां इहो महसूसु करियो त तव्हां दुनिया जा तव्हां ई आख़िरी इंसान आहियो, त पोइ तव्हां छा मतिलबु कीअं दुनिया खे ॾिसंदो। त इहे जाम सारियूं शयूं आहिनि जेके इंसान में गौर फ़िक्र खे मतिलबु उनखे मथे आणींदियूं आहिनि। अॼोकी जेका गुफ़्तगू आहे असां ख़ासि करे शागिर्दनि ताईं फोकस करियूं था त मतिलबु शागिर्दनि खे कीअं गौर फ़िक्र जे तरफ़ आणिजे। ईंदड़ वीडियो में असां जेको आहे सो पाण बि गौर फ़िक्र जे बारे में या तख़लीक़ियत जे बारे में वधीक गुफ़्तगू कंदासीं।